आदरणीय गुरुजनों तथा अपने से बड़ों को और मेरे प्रिय मित्रगणों को मैं चंद्रप्रभा कुमारी आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ, क्योंकि मेरे YouTube चैनल घंटुक टीवी पर व्यूज अच्छा जा रहा है, बट लाइक शेयर और सब्सक्राइब की ज़रूरत है। तो आप लोग हमारे ऊपर प्यार, दुलार और आशीर्वाद ऐसे ही बनाए रखें ताकि मेरा मनोबल ऐसे ही बढ़ता रहे। बुराई जल्दी फैलेला, अच्छाई देर से फैलेला। बुराई जल्दी फैलेला, अच्छाई देर से फैलेला। बुराई जल्दी फैलेला, अच्छाई देर से फैलेला। कि दूधवा बेचे वाला के घरे घरे जाए पड़ेला। कि दूधवा बेचे वाला के घरे घरे जाए पड़ेला। सरबवा बेचे वाला के कहीं ना जाए पड़ेला। सरबवा बेचे वाला के कहीं ना जाए पड़ेला। ई बतिया सच कहले बा, बुराई जल्दी फैलेला। ई बतिया सच कहले बा, बुराई जल्दी फैलेला। कि ओमे गुण जल्दी दिखेला, कि गुणवा देर से दिखेला। कि ओमे गुण जल्दी दिखेला, कि गुणवा देर से दिखेला। ई बतिया सच कहले बा, बुराई जल्दी फैलेला। ई बतिया सच कहले बा, बुराई जल्दी फैलेला। लेकिन